सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज शुभ दीपावली है, अपने सभे के दिवाली के बधाई। अयोध्या में 26,17,000 दिया जरा के फिर से वर्ल्ड रिकॉर्ड कायम कैलक। बिहार में दोसरका चरण के चुनाव लेल नामांकन के आज अंतिम तारीख है। बाकी उन्हें महागठबंधन में अबले तालमेल न हो सकल है। टिकट न मिले से दुखी मदन शाह राबड़ी देवी आवास के सामने कुर्ता फाड़ के भोंकार पार के रोवे लगलन। भाजपा के प्रदेश अध्यक्ष डॉक्टर दिलीप जायसवाल कहलन कि जे सीट के बंटवारा न कर सका है, उस सरकार का चलावत। आजो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सेना के साथे मना सकहत दिवाली, ऐसा उम्मीद कैल जा रहा है कि वो आईएन विक्रांत पर सेना के साथे मनौतन दिवाली। बिहार विधानसभा चुनाव लेल चुनाव प्रचार में नेता सभे कमर कस के भिड़ गेलन है। दिल्ली में खाली ग्रीन पटाखा छोड़े के छूट देल गेल है। चीन से 5 करोड़ रुपया के पटाखा तूतीकोरिन बंदरगाह पर आयल, बाकी पुलिस ओकरा कर लेलक जब्त। फतेहपुर के पटाखा बाजार में भीषण आग लगल, कैकन दुकान जर के हो गेल राख। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के खिलाफ अमेरिका में लोग सड़क पर उतर के कैलन नो किंग प्रदर्शन। पाक अफगानिस्तान के बीच संघर्ष विराम हो गया। इजराइल गाजा पर फिर से कैल है हमला। दुनिया भर के 13.3 करोड़ लड़की आज भी स्कूल न जा रहलन है। किलाउआ में फटल ज्वालामुखी। गया के टावर चौक पर फिर से गूंजे लगल घंटा के आवाज। नैली भीर नाला से भेटाइल गेवल बीघा के विशाल राज और विकास यादव के लाश। जन सुराज के प्रशांत किशोर अब जेकरा सेकरा दे रहलन है टिकट। चाकन में मिनी गन फैक्ट्री के होल है खुलासा। गया जी में कैकन जगह पर बैठल है दिवाली पर काली जी के मूर्ति। आओ अब कुछ खेल के समाचार। टाए टाए फिस रहल रोहित और कोहली के जोड़ी। भारत ऑस्ट्रेलिया से पहिलका वनडे भी हारल। पवार के अगुवाई में भारत एशियाई नौकायन में 10 पदक जीतल। महिला विश्व कप में भारत इंग्लैंड से हार गए। तन्वी विश्व जूनियर चैंपियन में रजत पदक पर कैलन संतोष। चल चले, एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।